डीजे रोशन बाबू काजी खतुचक मोबाइल नंबर 9065022172। DNS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो रजौली। तन्हा के तू कहीं पानी पानी गे छौरी के तन्हा के तू कहीं पानी पानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे डीजे रोशन कहो हो छौड़ा तोरा रांची के रानी गे छौरी कहो हो सभे छौड़ा न रांची के रानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी। डीजे बाबू काजी खतुचक कितना के छौरी तू कहीं बेमार गे देखा के अपन कुतुब मीनार गे जानो हो तोरा के पूरा बिहार गे मारो हो तोरा पर नीतीश कुमार गे डीजे रोशन बाबू गे कितना के छौरी तू कहीं बेमार गे देखा के अपन कुतुब मीनार गे जानो हो तोरा के पूरा बिहार गे मारो हो तोरा पर नीतीश कुमार गे नंबर तोरा मांगो हम बानी गे छौरी नंबर तोरा मांगो हम बानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी। डीजे बाबू काजी खतुचक मोबाइल नंबर 9065022172। सौरभ सुगम दे हो तोरे पजान गे लगो ही छौरी बनारस के पान गे कौना फ्लेवर के लगमो ही लाली तोरा या के फेर हवा मत पाली अहे गे सौरभ सुगम दे हो तोरे पजान गे लगो ही छौरी बनारस के पान गे कौना फ्लेवर के लगमो ही लाली तोरा या के फेर हवा मत पाली रोशन सुदामा के परेशानी गे छौरी बढ़ गेलौ अनुपम के परेशानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी तोरा जवानी लगो पटना के राजधानी गे छौरी। DNS म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो रजौली।